ਕਿਸਾਨ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਤੋਂ ਲੰਬੇ ਕਾਫਲੇਆਂ ਦੇ ਰੂਪ ਵਿੱਚ ਪਟਿਆਲਾ ਪਹੁੰਚਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਇਹ ਕਾਫਲੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਨੇ ਜੋ ਸ਼ੰਭੂ ਬਾਰਡਰ ਤੋਂ ਚੱਲੇ ਨਹੀਂ ਪਰ ਪਟਿਆਲਾ ਸਨਿਵਕ ਬਖਬਖ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੀ ਪੁਲਿਸ ਨੇ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਸਾਰੇ ਐਂਟਰੀ ਪੁਆਇੰਟਾਂ ਤੇ ਸਖਤ ਨਾਕੇਬੰਦੀ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ ਇਹ ਤਸਵੀਰਾਂ ਬਹਾਦਰਗੜ ਕੋਲ ਟੋਲ ਪਲਾਜ਼ਾ ਦੀਆਂ ਨੇ ਇੱਥੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਜਮਾਵੜਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਪੁਲਿਸ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਰਹੇਗੀ ਕਿ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੋਂ ਅੱਗੇ ਨਾ ਜਾਣ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਪਰ ਕਿਸਾਨ ਅੜੇ ਹੋਏ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨੂੰ ਸਵਾਲ ਕਰਨੇ ਨੇ ਨਤੀਜਾ ਸੁਭਾਬਕ ਹੈ हालातनु संभालना प्रशासन ਲਈ ਇੱਕ ਚੁਣੌਤੀ ਰਹਿਣ ਵਾਲੀ ਹੈ ਪੀਐਮ ਮੋਦੀ ਨੇ ਪਟਿਆਲਾ ਦੇ ਪੋਲੋ ਗਰਾਉਂਡ 'ਚ ਰੈਲੀ ਕਰਨੀ ਹੈ ਇਥੋਂ ਪ੍ਰਨੀਤ ਕੌਰ ਬੀਜੇਪੀ ਉਮੀਦਵਾਰ ਨੇ ਬੀਜੇਪੀ ਦੀ तमाम लीडरशिप ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਕਈ ਹੋਰ ਹਲਕਿਆਂ ਦੇ ਉਮੀਦਵਾਰ ਵੀ ਪਟਿਆਲਾ ਰੈਲੀ 'ਚ ਪਹੁੰਚਣਗੇ ਹਮ ਅੱਗੇ ਜਾ ਰਹੇ تھے ਅੱਗੇ जाएंगे हम देखेंगे येलो में डालें हमारे लाठी चार्ज करें जो भी करें हम आगे जाने की कोशिश करेंगे नहीं प्रोटेस्ट इसलिए कर रहे हैं कि जो किसानों के साथ पहले फैसला हुआ है वो फैसले से सरकार मुकर रही है ना एमएसपी की गारंटी दे रही है जो जो, जो मांगे पहली थी ना उनसे वादा खिलाफी करके किसानों को वो मुकर रही है इसलिए किसान जो है बीजेपी का मोदी का विरोध जो है लगातार करते रहेंगे यही हमारी जो है पहले से भाई जो अपना प्रोटेस्ट करना है शांतमयी प्रोटेस्ट करेंगे गांव में नहीं बढ़ने देंगे वोट का लिए इनका विरोध करेंगे तो मनाने के लिए आ नहीं मनाने के लिए अब तो हमारे वो तो महारानी के लिए आ रहे हैं हमारे लिए नहीं आ रहे हैं किसानों के लिए किसान हमारा तो हमारा वापस बोला था कि हमारा वापस जाएगा बात करेगा उनसे जैसे पहले ग्यारह मीटिंग हुई है ना दिल्ली में ऐसे भी अपना पस, हमारा वापस जाएगा पर नहीं है यहाँ किसी को नहीं जाने दे रहे यहीं रोक रहे नहीं नहीं रास्ता नहीं रोकेंगे हमारा तो प्रोटेस्ट करना रास्ता तो पुलिस रोक रही है, वो चार है, है, है चार लेयर लगी है पंजाब पुलिस की है बाकी मोदी की सिक्योरिटी है चार लेयर लगी है आगे सिक्योरिटी की जाने तो नहीं देंगे वो आ, हम तो यहीं अपना प्रोटेस्ट करेंगे